हमरे दहशत बा दहशत बा दहशत बा नाम के हमरे दहशत बा दहशत बा दहशत बा के हो सुना हम जोने ओरिया ताकत है गुंडन के गुंडई हमेशा जीवम अपने राखी थे जीवम अपने राखी थे जीवम अपने राखी थे बदमाशन के हो सुना हम जोने ओरिया ताकत है गुंडन के गुंडई हमेशा जीवम अपने राखी थे हिम्मत हुए तो सामने आवा बड़ी बड़ी जे बसत बा महाकाल के भक्त हई हम नाम के हमरे दहशत बा महाकाल के भक्त हई हम नाम के हमरे दहशत बा महाकाल के भक्त हई हम नाम के हमरे दहशत बा नाम के हमरे दहशत बा नाम के हमरे दहशत बा चर्चा जिला जवारी बाटे जलवाया पंजारी बाटे सन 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 चले काफिला फॉर्च्यूनर के गाड़ी बाटे अपना रहे दबदबा हमेशा चाहे जमन इलाका हो महाकाल के लाल के कब्बा पालन हो ही भाका हो साम्राज्य के मालिक बाटन बहुते बड़ा विरासत बा महाकाल के भक्त हई हम नाम के हमरे दहशत बा महाकाल के भक्त हई हम नाम के हमरे दहशत बा महाकाल के भक्त हई हम नाम के हमरे दहशत बा पुलिस और प्रशासन माने हमरे ताकत का पहचाने आई जब जाऊं अपने आप में अगला कदम भी धाता जाने हाँ उतर गए जो रणभूमि में इतना बात है काफी हो अनुराग का भीड़ मिली ना गद्दार के माफी हो जे हमरे से कभी बगावत अपने जीव के सांसत बा महाकाल के भक्त हई हम नाम के हमरे दहशत बा महाकाल के भक्त हई हम नाम के हमरे दहशत बा महाकाल के भक्त हई हम नाम के हमरे दहशत बा नाम के हमरे दहशत बा।